पार्वती मूर्ति आरंभ है से शिव मूर्ति अच्छी दुर्गा पूजा विधान रे मो पाखे जो संक्षिप्त दुर्गा पूजा पारिवारिक पूजा विधान अच्छी से दुर्गा को जो आह्वान करा कलश भितर से दुर्गा अष्टमातृका आरंभ कर सब कथा करा शिव को आह्वान करा तेणु दुर्गा पाखे शिव रे ये जो टे संकेत रहा फल शिव पार्वती को रखिदेवे जो मैंने माँ दुर्गा जो आविर्भाव कथा विशेष भाव में चंडी शुणिथे माँ दुर्गा होती सबु देवता मानकर शक्तिर सामूहिक मूर्ति सबु देवता तेजरे माँ दुर्गा बा जिते कहले देवी भव विस्तार तेणु देवी तुम्हें मुख विस्तार करो समस्त सबू देवता माने तेज को देले तेणु एक समस्त तेज एक नारी मूर्ति घटगला कि परवर्ती काल में से जो नारी मूर्ति से नारी मूर्ति ठारू से अव्यक्त ठारू विभिन्न मूर्ति कल्पना करागला शिव पार्वती विष्णु लक्ष्मी ब्रह्मा सरस्वती विशेष भाव में दुर्गा एवं पार्वती एकीभूत दुर्गा जदियो शिवंकर पत्नी नुहंती दुर्गा निजे होते भगवान विष्णु दुर्गा निजे होते स्वयं एकांशा से एका कार अंश नुहंती तेणु से जितेबाला भगवान श्रीकृष्ण जे होती भगवत दुर्गा कहगला एका अंशा से कहारी अंश नुहंती वासुदेव वासुदेव श्रीकृष्ण वासुदेव प्रकृत भगवान विष्णु किंतु श्रीकृष्ण को वासुदेव भाव में निगला बड़ भाई को संकर्षण अनंत जे विष्णुकर सज्जा प्रभु अनंत शयन सर्प शयन शयन करती से आसीगले संकर्षण भाव प्रभु निजे श्रीकृष्ण भाव में आसिले वासुदेव आ दुर्गा विष्णु माया जो माया रे भगवान 6 मास काल शुंती से विष्णु माया तेणु जो भगवान निजे मनुष्य रूप में कृष्ण रूप में आसिले तुम्हें दुर्गा यशोदाकर भूता तेणु तुम्हें जाइकी माँ यशोदा जन्म दियो तेणु विष्णु माया नाचला एकांशा तेणु से दुर्गा कि परवर्त काल से पार्वती है अंबिका अंबिका होती शिवंकर पत्नी पार्वती अन्य एक नाम किंतु पूर्वे पार्वती अंबिका थे भगवान शिवंकर भगिनी शिवंक समान थे शिवंक भली से यज्ञ भाग नौते परवर्ती काल पत्नी हो गए तेणु पार्वती जो शिवंकर पत्नी है अधिकांश साई अल्प संख्यक मूर्ति तैयारी बोली पार्वती शिव गणेश कार्तिकेय यही मूर्ति तैयारी विशेषकर निमचौड़ी ना जो मैंने कटक देखिए कटक लोक जानवे बंधुबांध सब जानीपारे निम चौड़ी जो ब्रिटिश अमल था से निमचौड़ी अंचल बालुगदार पाखे बहुत निम गछ था तेणु साहब कलेक्टर मैंने से सब निम गछ लगे तेणु से निमचौड़ी छकरे मो आखि आगे एवं सुधा भासी जाऊँगी दुर्गा पत्नी पार्वती एपटे गणेश कार्तिक यही मूर्ति एवं पादे जो पाउंड लगी जो मुकुट रखो छट छट हो माँ छोट छोट पाद लगे जमी रही से अलता दिया तेणु से शिव परिवार जमी आसिले विष्णु परिवार भी आसिले विष्णु जदि आसिले राम आसिले महाभारत आसिले से बाखराबाद महाविष्णु आम स्वातंत्र संग्राम दिया तेणु दशहरा एक उत्सव उत्कलीय कला शिल्पी कलार कौशल प्रदर्शन एक महान उत्सव है दुर्गोत्सव नुहे ये ओडिशार शिल्प नैपुण्य उत्सव बाहर साहब मैंने आसी अन्य देश लोक मैंने आसी कटक को घूरी घूरी प्रशंसा कर देखा खाड़ी लगी थाए एडिके टिके बालुबजार मेढ़ जो जो अच्छी जो मैंने आसुवे कटक पुस्तक क्रय करने स्कूल विभिन्न अंचल निश्चय आसती कटक बालुबजार तेणु चांदिन चौक चौड़ा रास्ता निमचौड़े फसल को अति संकीर्ण रास्ता मेढ़ जापर तेणु मेढ़टा को एमती भाव में भांगिकी अलग करने मेढ़ तैयारी दुई भाग में भांग से भाव में मेढ़ तैयारी कराई तारी भर जाऊँ आम मैंने दुई रास्ता को कि अपूर्व शिल्प तेणु सेगुड़ा सुधा आज परिणत बयस कटकर दशहरार अपूर्व विभूतिर दृश्य मन पड़गले मोर मन हुए सतरे कटक
ହେଇକି ରହିଛି। ତେବେ କଟକ ଯାହା କହନ୍ତି ଗୋଟେ ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦ୍ୱୀ ଭାବରେ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ଆମର ଭୁବନେଶ୍ୱର ପହଞ୍ଚିଲା। ଯାହା କାଲି ରାତିରେ ତାର ବିଭୂତି ଦେଖିଲି ଯେ ଏତେ ମନ୍ଦିର ଏତେ ମେଢ଼, କିନ୍ତୁ ଗୋଟିଏ କଥା ଏଠି କହିବାକୁ ଅର୍ଥରେ କହିକି ବାହାରିବାର କଥାକୁ ଦେବି ଯେ କଟକ ଦଶହରା ଏହା ଭିତରେ ଧୀରେ ଧୀରେ ରାଜସିକ ଭାବ ଟିକେ ବିଶେଷ ଭାବରେ ପ୍ରବେଶ କରୁଛି। ମଙ୍ଗଳାରେ ଏବେ ହେଇଗଲା ଏଇ ଯୋଉ ଆମର ଯୋଉ ଗେଟ୍ ଏତେ ହବା ଯେ ଇନ୍ଦ୍ରପୁରୀ ଅମୁକ ପୁରୀ ଅମୁକ ପ୍ୟାଲେସ୍ ଏସବୁ ଯୋଉ ଆସିଲା ଇଏ କଳିକତାରୁ ହେଲା ଆମର ମେଢ଼ ତିଆରି। ଆମର ମେଢ଼ ସବୁ ମୁସଲିମ ଭାଇମାନେ କରୁଥିଲେ, ଅନ୍ୟମାନେ ବି ମିଶିକି କରୁଥିଲେ ଏବଂ ସେଥିରେ ଚାନ୍ଦି ମେଢ଼ ହେଲା। ଏଇ ଯୋଉ ଗେଟ୍ ହେଲା ଇଏ ବହୁତ ପଇସା ପତ୍ର ଖର୍ଚ୍ଚ ହେଲା, ଅତିରିକ୍ତ ପଇସା ଖର୍ଚ୍ଚ। ତେଣୁ ଆମ ମନଟା ଆଉ ଦେବୀଙ୍କ ପାଖରେ ରହିଲାନି, ମେଢ଼ରେ ରହିଲା। ଲୋକମାନେ ଗୋଟେ ପ୍ରଦର୍ଶନୀ ଭାବରେ ରହିଲେ। କିନ୍ତୁ ମୁଁ ଦେଖିଛି ଅବଶ୍ୟ ଏବେ କ'ଣ ହେଲାଣି, ଏଇ ଯୋଉ ବାଜା ଆମର ବଜା ଯାଉଛି ବାହାର ଲୋକଙ୍କୁ ଆଣିକି ଅନ୍ୟମାନେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ବାଜାବାଲା ଅଛନ୍ତି କଲିକତାରେ, ସେମାନେ ଭକ୍ତମାନେ ନିଜେ ନିଜେ ବାଜା ବଜାଇବେ, ନିଜେ ନିଜେ ପୂଜା କରିବେ ଏବଂ ସେମାନଙ୍କର ଯୋଉ ଭକ୍ତିରେ ଯୋଉ ଦୁଃଖରେ ମାଆକୁ ବିଦାୟ ଦେଉଥିଲେ, ମୁଁ ସେ ଦୁଃଖ ଆମ କଟକରେ ମଧ୍ୟ ଦେଖିଥାଏ। କି ସେ ଦୁଃଖ ଆମମାନେ ବି ଦେଖିଲୁ। ଯୋଉମାନେ ଭକ୍ତି ଭାବରେ ପୂଜା କରୁଥିବେ, କଳସ ପୂଜା କରୁଥିଲେ ମାଆକୁ ଯେତେବେଳେ କଳସକୁ ଟିକେ ହଲେଇ ଦେଇକି ମା ସ୍ୱର୍ଗକୁ ଚାଲିଯା, ଦୁଃଖ ଲାଗିବ। ତେଣୁ ସେମିତି ଦୁଃଖ ଲାଗୁଛି, କିନ୍ତୁ ସେଭଳିଆ ଦୁଃଖ ଅପେକ୍ଷା ସେ ରାଜସିକ ଭାବ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ବସି ଯାଉଛି, ଯାହାକି ବଙ୍ଗଳାରେ ପ୍ରଥମେ ବସିନି। ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ କଟକରେ ଖୁବ୍ ବଡ଼ ବଡ଼ ଲୋକମାନେ, ହାଇକୋର୍ଟ ଜଷ୍ଟିସ୍, କଲିକତାର ହାଇକୋର୍ଟ ଜଷ୍ଟିସ୍ ଏବଂ ଅନ୍ୟାନ୍ୟ ମାନେ ମନ୍ତ୍ରୀ ଏମାନେ ପୂଜା କରନ୍ତି। ଆପଣ ଜାଣନ୍ତି ଆମର ବର୍ତ୍ତମାନର ସ୍ମୃତିରେ ପ୍ରଣବ ମୁଖର୍ଜୀ କଲିକତାରେ ତାଙ୍କର ଭଉଣୀ ଘରକୁ ଯାଇ ନିଜେ ବ୍ରାହ୍ମଣ ବେଶ ପକେଇ ଯେମିତି କଲିକତାରେ ସାର୍ ଆଶୁତୋଷ ମୁଖର୍ଜୀ ହତ୍ୟା କରୁଥିଲେ ସେମିତି ପୂଜା କରୁଥିଲେ। ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଦେବତା ମାଆର ପୂଜା କରି ଭକ୍ତି ଭାବରେ ରହି ସେ ଲୋକ ଜୀବନରେ କ'ଣ ସବୁ ପାଇଲେ। ତାଙ୍କ ପ୍ରତି ଯାହା ଅତ୍ୟାଚାର ସବୁ କଥା ସବୁ ଭୁଲିଭାଲି ଅନାଚାର ଅବହେଳା ଦେଖି ଭାରତର ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଗଲେ ଏବଂ ଶେଷରେ ଉପାଧି ମଧ୍ୟ ପାଇଲେ। ତେଣୁ ମା ସବୁ ପ୍ରକାର ତାର ଭକ୍ତକୁ ଏହା ମାନେ ନୁହେଁ ଯେ ତାଙ୍କୁ ଦେଲା ଆଉ କାହାକୁ ଦେଲାନି, ତାର ଭକ୍ତି ଭାବରେ ଯିଏ ଯେମିତି କରିଛି ମା ତାକୁ ଦେଇଛି। ତେଣୁ ମୂଳ କଥା ଜାକଜମକ ହଉ, ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ମଣ୍ଡିତ ହଉ, ତା ସାଙ୍ଗରେ ଭକ୍ତି ରହୁ। ତେଣୁ ଆମର ଯେଉଁମାନେ କରୁଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଭକ୍ତି ବିହୀନ ବୋଲି କହୁନି, ଭକ୍ତିହୀନ ବୋଲି କହୁନି। ତେଣୁ ଏ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ଏବଂ ଭକ୍ତିର ଅପୂର୍ବ ସମନ୍ୱୟର ଏକ ବିପୁଳ ପର୍ବ ଏ ଦଶହରା।